नहले रहनी सखी साया भीज के, हम नहले रहनी सखी साया भीज के, सैया नसल बराते डोरी खींच के। भौजी किनले रही बड़ी निमन बीच के, सैया नसल बराती डोरी खींच के। में बहुत धधाइल लागत रहुए ऐसन बानी पहला बेर भेटाइल। रहुए नाराजी में बहुत धधाइल लागत रहुए ऐसन बानी पहला बेर भेटाइल। जवानी गईले अपना पंपी सेट से